छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय ह आज केंद्रीय सड़क अउ परिवहन मंत्री श्री नितिन गडकरी ले उंकर घर म मुलाकात करिन। उमन बैठक म राज्य म चलत सड़क परियोजना अउ आदिवासी क्षेत्र ला अयोध्या तक सीधा जोड़े ऊपर गोठबात करिन। मुख्यमंत्री ह राज्य म सड़क परिवहन ला अउ जादा सुलभ अउ सुविधाजनक बनाए बर नवा राष्ट्रीय राजमार्ग परियोजना मन के प्रस्ताव रखिन। ये बात म केंद्रीय मंत्री श्री गडकरी ह विभागीय अधिकारी मन ला जरूरी निर्देश दीन। बैठक म उप मुख्यमंत्री श्री अरुण साव अउ वित्त मंत्री श्री ओपी चौधरी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के सचिव पी दयानंद, राहुल भगत, लोक निर्माण विभाग के सचिव कमलप्रीत सिंह संग आन विभागीय अधिकारी अउ भारत सरकार के अधिकारी घलो उपस्थित रहिन। बैठक म मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय ह राज्य के सामाजिक अउ आर्थिक उन्नति अउ आदिवासी वनांचल ला मुख्य मार्ग ले जोड़े बर नवा राष्ट्रीय राजमार्ग के प्रस्ताव रखिन। मुख्यमंत्री ह रायगढ़, धरमजयगढ़, मैनपाट, अंबिकापुर, उत्तर प्रदेश सीमा तक कुल 282 किलोमीटर तक के मार्ग ला राष्ट्रीय राजमार्ग घोषित करे के मांग करे हें। श्री साय ह बताइन कि ये मार्ग प्रदेश के चार जिला ले होके गुजरथे अउ धार्मिक नगरी अयोध्या ले छत्तीसगढ़ राज्य ला जोड़इया इही मुख्य मार्ग ए।